ಸಂತ ಅಲೂಷಿಯಸ್ ಗೊಂಜಾಗ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಹಿಂದಿ ಸಪ್ತಾಹವನ್ನು ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ಕವನ ವಾಚನ, ಆಶುಭಾಷಣ, ಹಿಂದಿ ಅಕ್ಷರಮಾಲೆಯ ಕೊಲಾಸ್ ತಯಾರಿ, ಘೋಷಣಾ ವಾಕ್ಯ ರಚನೆ, ಹಿಂದಿ ಲೇಖಕರ ಚಾರ್ಟ್ ತಯಾರಿ, ಪೋಸ್ಟರ್ ತಯಾರಿ, ಜಾಹೀರಾತು ತಯಾರಿ ಮುಂತಾದ ಚಟುವಟಿಕೆಗಳನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿತ್ತು. ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ನಲ್ಲಿ ಸಪ್ತಾಹದ ಚಟುವಟಿಕೆಗಳ ವಿಡಿಯೋವನ್ನು ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸಿ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭವನ್ನು ಆಯೋಜಿಸಲಾಯಿತು. ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ವಹಿಸಿ ಮಾತನಾಡಿದ ಸಂಸ್ಥೆಯ ಪ್ರಾಂಶುಪಾಲರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಮೆಲ್ವಿನ್ ಅನಿರ್ಲೋಬೋ ಎಸ್ಜೆ ಅವರು ಮಕ್ಕಳು ಹಿಂದಿ ಭಾಷೆ ಹಾಗೂ ಸಾಹಿತ್ಯದಲ್ಲಿ ಸೃಜನಶೀಲ ಚಟುವಟಿಕೆಗಳಲ್ಲಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತೆ ಕರೆ ನೀಡಿದರು. हिंदी सप्ताह के दौरान हमारे स्कूल की हिंदी शिक्षकियों ने आप लोगों के लिए अनेक साहित्यिक गतिविधियों का आयोजन किया है. आप लोगों ने बड़े अभिरुचि के साथ हिस्सा भी लिया है. मुझे विश्वास है कि इन गतिविधियों से आप लोगों को हिंदी साहित्य से जुड़े ज्ञान पाने का अवसर भी मिला है. मैं उन सभी छात्रों को बधाई देना चाहता हूँ जिन्होंने इन गतिविधियों में सक्रिय रूप से भाग लिया है, और साथ साथ मैं उन सभी शिक्षकों को भी बधाई देना चाहता हूँ जिनकी लगन और मेहनत से यह कार्यक्रम सफल हुआ है. 8ನೇ ತರಗತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಕಾರ್ಮೆಲ್ ಹುಸೇನ್ ಹಿಂದಿ ಭಾಷೆಯ ಮಹತ್ವದ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡಿದರು. हर साल हमारे स्कूल में भी हिंदी सप्ताह मनाया जाता है. हिंदी सप्ताह को 14 सितंबर हिंदी दिवस से एक सप्ताह के लिए मनाया जाता है. इस दौरान प्रति विद्यार्थी को हिंदी साहित्य के विशाल सागर में सैर करने का मौका मिल जाता है. हिंदी सप्ताह के इस मौके पर हमारे स्कूल में भी कई गतिविधियों का आयोजन किया जाता है. छात्र छात्राओं को हिंदी के प्रति सम्मान पैदा करना व दैनिक व्यवहार में हिंदी के उपयोग करने की शिक्षा तथा बच्चों में हिंदी भाषा के प्रति प्रेम भाव उद्भव करना हिंदी सप्ताह का मूल उद्देश्य है. हमें हिंदी भाषा को जिंदा रखना है. हिंदी भाषा का विकास सिर्फ हिंदी सप्ताह तक सीमित न होकर उसे हमेशा के लिए अधिक बढ़ावा देना चाहिए. हम जहाँ भी जाते हैं हमारी भाषा, मूल्य और संस्कृति हमारे साथ ही रहने चाहिए. 10ನೇ ತರಗತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಅನುಷ್ಕಾಜಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರೂಪಿಸಿದ್ರು. ಸಂಸ್ಥೆಯ ಹಿಂದಿ ಶಿಕ್ಷಕಿಯರಾದ ಶ್ರೀಮತಿ ಪ್ರೀತನ್ ಪಿರೇರಾ, ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ, ರೇಷ್ಮಾ ಲೋಪೋ, ಪ್ರೀತಿ ಪ್ರಭಾ, ಪ್ರೀತಾ ಸಿ ಹಾಗೂ ಜ್ಯೋತಿ ಅರವಿಂದ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸುವಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿದ್ರು. ಚಟುವಟಿಕೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಈ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರವನ್ನು ವಿತರಿಸಲಾಯಿತು. ಬ್ಯೂರೋ ರಿಪೋರ್ಟ್ ವಿ4 ನ್ಯೂಸ್ ಮಂಗಳೂರು.